हेलो। म केरो छु बा, प्रेमा विना भजन, नाका विना नाका विना मोती, अर्था विना पोती वाचोनी काय? म केरो छु, मारो से मंडळ छ बा। पदशीर, पदशीर बोल। पदशीर, पदशीर बोलिये। तमार तो भजन चेतायर ती सारेच मन दोई। मनच केरो छु डॉक्टर छ काई। हा। काई फोडल्यान मर जाऊ असे उड्या। अरे खरो डॉक्टर सोर कपडा मत जाऊ नी तम। हा? साशी डॉक्टर छ नी। आणि तू काय विचारतो? म केला, ऊ मन विचारो कुणसो डॉक्टर छ, म केला BEMS। One long form विचारे नंतर। म केला कोण लॉंग फॉर्म को, तुम तो शिक्षक, ऊ छ डॉक्टर। हा। दोई म एक छ मास्तर, एक छ डॉक्टर, वोपर बिना। डॉक्टर वर्सेस मास्तर। हा। हा, जंगी मुकाबला। हा। तमेन दोईन येर लॉंग फॉर्म ना आये तो म के दूचू। लास्ट। हा। बरोबर छ। अब तू हेटे ती केत नो नी, वो BEMS छ बा। म के दिनो BEMS। जो लॉंग फॉर्म केळू नी। अब तम दोईन कोनी काई कच होचो कोण? आणि छे काय मग BEMS? BEMS नी तू, वर अर्थ काय होच को? Bachelor of Electropathy Medicine Surgeon. म्हणजे? Bachelor of Electropathy Medicine Surgeon. केनी कोनी कळो, आम्ही नेंड बेठे जण, शेनी कळो कोनी। काईच? काई को तू? Bachelor of Electropathy Medicine Surgeon. हे शिक्षण वाल्यान कळो ये। हा। हे दादा उंदून कोनी कळो तर नाना ऊ केरोच। अबल काई को तो? ऊ केरोच माझी लाडकी बहीण योजना 1500 रुपये महिना। हाय नो। वर अर्थ हाय नो वच। हा, बोल भजन, भजन बोल। हमेन का इंग्लिश आहे नी काही? पण तू हम इंग्लिश ऊ कुण छ, ऊ आसोच छ, ऊ काई जडीबुटी वाळो छ काई, ऊ काई खरो डॉक्टर छ काई? के दिनो बी? पण जेर काई मुळव्या चटचट करच वर सारू इंजेक्शन दे सारू छु। हा, हमार गाडी डिक्की माहीत छू। बॅग। सोबतच छू। हावनी। हमार मातो दुखो तो हम गाडी माही सलाईन लाच। पण मग तोन काहीतरी एखादी शब्द ती बोलतो काई नी बाई। मार भेन बी मस्त बेसन सांभळरी छे। हावनी। मग काहीतरी एखादी वात दुखाय चुकाय रो ना। हम कती जा अंगे ती बोलानी पण हमार लार आकातच का को। हा। कोई बी हमार लारल लागच। काय? हा। हम काय अत्रा आचे दिसावचा उंदून। अरे मालम छेनी तोन। हा। लाखो झाडे पर आंबा रच। हावनी। पण जो पहाडेरो आंबा दिसावच। वनच भाटा मारच। पण वो पहाडे बरोबर असे हारेगार पड जावच, काय करू? हावनी, काचा आंबा। काचा आंबा पड जावच अन पाडे बरोबर। पाडेनच बाई, पाडेर आंबानच भाटा मारायचे लोक। पण दुसरे जो पाडे बरोबर असे हारेगार बी पड जावच, काय कोई लच? हा, लेनी। मत रे भडाव, केरी अपमान मत करो। बोललो। केनी बोलन दुखाव मत। मस्त, मस्त बोललो रे बापू। हा। वा। मग तोन कोतो अंगाडी वाळेरी दोरी कुण वळरोच, ई जमो कोनी तोन। ओम काही छे चाकच। ओम काही छेनी कच। ये कतरा कोळ अनाज खाय तो काही तयार होच कच, लोई तयार होच। हा। काही हाडका कतरा दनेम तयार होच। काही काही छ। अब PhD छेनी मार। ओ शरीरम कतरा हाडका छ। तम दोयन न केतो शेवटेर फेरी मली वन मग केदी उपस। हा। हाव नी? केदूच मै बी। मन इनाम दो तम दोहेन बरोबर। नी रे। तू मारेट पक्को रेस फक्त। हा। एकलो, एकलो झाल डोस तम तन। तू हापकच मत तू आज। जाय तर बोल तू। तीळ सकरातेर दन तम काई दोचो? वान एन वान। वान कळच नी, वान नी बाई, वान कळच नी। गाजर। ओम कोकडी रच, ओम साटा रच, ओम बोर रच, तल्ली रच। ओम तल्ली रच। ई वान दोचो तम। गोड रच। हाव नी। हाई वान दोचो देनी एवढी। दच नी तीळ सकरातेर दन। पुन्हा कोचो तम तिळगुळ घ्यावो। गोड गोड बोलावो। गोड गोड बोला। हा। हानू कच मन के। हाव नी। हानू मिठो मिठो बोलन चले जाणो बा। पण एक येरसरी कोक घेतला। हा, येंगळ लेन बेटो कची येंगळ। वेंगळे डाला लेन बेटो रो। तीळ सकरातेर दन। तीळ सकरातेर दन। येंगळेर डाला। लोक वाहन दे रे। आणि ई केरो घ्या वांगे। तिळगुळेर लाडू दे रे लोक। हा, हा। आणि ई घेतला केरो वांगे घ्या वांगे। अब वान एटेर दन येंगळ कुण खाय बडा? येन भोकनेन कळो कोनी तीळ सकरातेर दन वेंगळ कुण लच। हाव नी। कुण लिये येंगळ वो? शिक्षक मनक्या छी, आछो मनक्या छी, तोन मालम छी, तोन मालम छी महाराज। हा। एक गाणं हुयो तो। काई? एक गाणं हुयो तो, तोन ध्यान छ क चाको म ध्यान कर दू। काई? गढुळाच पाणी कशाला ढवळीला, या नागाच्या पिल्ला। नाना, तोन आबेलो गाना पाठ छ। रटान शोकिंग दिसारोची तू। पण निस्त गडुळाचं पाणीच कोतो, तू आंगेरोई के दिनो शे। बाप रे, कत गोतो सांभळेन हातिया। असो काई? पजी नाक छ ऊ। हा, गडुळाचं पाणी कशाला डवळीलं? काय एकला का? गडुळाचं पाणी, हा, गडुळाचं पाणी। वा। कशाला ढवळीलं, नागाच्या पिल्ल्याला कशाला ढवळीलं? बस। जास्त ओझायर कोनी भिया, गाना कोनी लेयर। इधर से एक झलक रच। अन बोल तू, जू ये जू बोल। मारी गाडी मारो बंगला मारो। मारो छेरो। केर भरोशे पुढी छ? केर भरोशे? म शिक्षक छु। हा। मन 1 लाख रुपया छ। वा। केर भरोशे पुढी छ काय? हा, हा। तू म्हणशील आपले घर। वा। हे इथेच राहील सार। वा, वा, वा। मेल्यावरती घर आपले गावाच्या बाहेर। 1 लाख रुपया पगार छ कर, लोकून दाबी दाबी हिंडेची तू। लोकूकन घणे पिसा छ। अरे वेंडो, कतराक पिसावाळ लोक छ। लोकूर पिसान आदोई लागरीच। देख नी, आवडा भलो मनक्या, आवडा भलो मनक्या। डायरेक्टर साहेब। डायरेक्टर साहेब। कोणीशी प्रत्येक कार्यक्रमेन फोन लगावच। वा, जसो काही शरीर छ ओतराच पिसा जोरकन। तू धासतोस 11 वाजता उठन, तोन छेई धंदा। हम जावा नी बापू, हम माने पानेती जावच। माने पाने मोक जाणू मनक्या। इज्जते मोक जाणू। इज्जते मोकळू मनक्या। रीस मत आय देवेन महाराज, मन दोई ती वडी ती बोलणू लागे। तमाजी क्यों, ये वडी ती बोलरोच न, वडी ती बोलरो, दोईर झिलकरी एकलोच छु। हा। मग दोई नाही, हा। ए, बेसेवाळ कोनी मार झिलकरी, बेसेवाळ कोनी। बेसेवाळ कोनी। अतराच फेरी साहेब। हानू थोडाईच। लढेन लागे तो हत्यार लागे। वा। म्हणजे बळद मार, शस्त्रही मार, हा, तलवार मार, आणि मोपर उगार, उगार देतो काई मग। नाही, हाय नुकू जमी आहे। वो उच्चे ती तलवार मार येत, मग हेट ती लात मारियो। हाव नी। हा। हा। कारण काय रे? मारी गाडी मारो, बंगला मारो। मारो छेरो। विनोद कोई शरीर छेनी। अरे भाई वो। मारी काया अमर छेनी रे मारो। रे सेवा भायाचे काही तारो रे। मारो छेरो। ते काही तारो रे। आओ, केपर फुगीर पळो छ। हा। हाई मळगो करन। ए हुडे। ई बी छेनी तारो। छेनी, छेनी। मी देह म्हणता। हा, कोटी कोटी ब्रह्महत्या। वा, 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 वा। ई देह मारो छ कीस तू। हाव नी। तारो छेनी। छेनी, छेनी। वो के लागो नी एक? काई रे? मेरी गाड़ी, मेरा बंगला, मेरा पैसा, सब तेरा, सब तुझे तेरो रे सरदार, मेरा तो कुछ भी नहीं। वा। काई छ आपणो? काई छ? शेवरोच छ। अतरा कांच काचन बोलन तारो काई येत? काई छेनी। ये माईरो श्वास बी छेनी। वा वा। पुन्हा येवनी पुन्हा मळेली रे। सेवा भायाचे काही तारो रे। मारो छेरो। भायाचे काही तारो रे। हाई श्वास हमारो छेनी रे। हा। तू बंगलाप जाईस, तू पगारेप जाईस, वा। तू तार भूषणेप जाईस। येत केरीच काई छेनी। छेनी, छेनी भिया। काई छे येत केरो? आई? ई डोकरी आवडा भलो घर बंधागी। हा। सोबत काई लेगी? कोनी लेगी। पण सोबत एक आवछ। हा। आछे कामानी भला काम। हा, ये सोबत आवछ। ई शिक्षक रेन विद्यार्थीन घडायवाळो मनक्या। हाव नी। जरी हानू उपदेश देतोय तो समाजेर कु विय? समाज कु सदरीय। वा। येर हातेर हेटेर विद्यार्थी एखादी डॉक्टर बनिये काई तम को? एखादी कमीत कमी PSI बनिये काई? वेतन काई? Veterinary doctor बनस। वेटरनरी बन, ढोर डॉक्टर। वेटरनरी बनस। शिक्षण दे। बनस, बनस। कारण काई रे? पिसा आदला कामेर छेनी। अरे भाई भाई। आदेरो काई छेनी सेवा। सेवा भायाचे काई तारो रे। सेवा भायाचे काई तारो रे। तीन मिनाम हाडका पडत। मोठे पाहणे मग कतरा पडत। सेवा भायाचे काई तारो रे। अन सेवा भायाचे काई तारो रे। आओ, येर गती छ महाराज, गती छ, गती छ। हा। बारक्यापणेम हाडका। वा। 2 ते 3 मिनाम तयार वच। हावनी। पण मोठो कतरा वर्ष मोचाजी? हा। ये जिभेन हाडका छेनी। छेनी। जो जिभेन हाडका रकाड जरसे। वा। जिभेन ताब्याम तरी ल कमीत कमी वेटो। वा। लावली जीभ उचलली टाळूला मत कर। हा, हा। करण भजन कच, येत काई कोई छेनी। वा, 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 वा। तू म्हणशील बायका पोर, हा, हा। तू म्हणशील बायका पोर, हे इथेच राहील सार. मेल्यावरती घर आपले गावाच्या बाहेर. रावणे सरीक चले गे रे। हावनी। दुर्योधनेन एके गदाती चूच कर गेलो। सुई चाप कर गे, सुई चाप। एके ठोकातीच। सुई चाप। सुई चाप। हा, मोबाईल चार्जिंगच कोनी वर डबल दुर्योधनेर। चार्जिंग वेनी रे डबल। हा, वेनी, वेनी। आणि या समाजेम कमीत कमी मार बॅटरी चार्जिंग आहे। तमार बॅटरी चार्जिंग होच, माईकेर बॅटरी उतरे। वा। तमार बॅटरी चार्जिंग होच, माईकेर बॅटरी उतरी न जाय सार रात। बस भजन वच। वच भजन। मस्त वच भजन। हा। वा। मार आध्यात्मिक यू छेनी तार नाही। हा, हा। मार आध्यात्मिक परमाणेप छ, मार आध्यात्मिक गोरमाटीर वातेप छ। पुरावेप छ। आणि मार आध्यात्मिक मार स्वतःरो अध्याय छ। वा। वाळेर दोरी कुण वळरोच रे, कुण वळरोच। वा, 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 वा। जमच नी भजन? जमच, जमच। येता नी? हाव नी। येता हणू हणू कलन, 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 कलन गावडी कती जाद? हाव नी। कुकडी रच कुकडी। हा, 52 पिला काढच। 52 पिला काढच, 52 पिला। कुकडी। कुकडी, कुकडी। हा। आणि कुकडी 52 पिलार भरोसे जाव। वा। देखो मेरे बच्चे। कुकडी हायनू चालच कच वर दाखल। आगे बच्चे, पीछे बच्चे, बच्चेच बच्चे। अरे वा कुकडी। ये देखो मेरा थाट। देखो मेरा थाट। आगे थाट, पीछे थाट, थाटच थाट। आयो येरसरी एक कागला। आयो एक कागला वाटे। वठाले गो एक पिला। हा। कुकडी सिमेंट रोड छोडी। वा वा। लोकूर वखर डाबगी। हाव नी। आणि कुकडी सारी खत पकरा नाकी। वा। क्वा, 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 क्वा। अरे होय। परती तुरावाळो धाटोच आयो। ऊ याडी चमकगी काई को रे, हात्या जरा आरामेती कोक कोक। हा, डोकरी चमक जायनी। मग बिगडू नी। हा, हा। मन बिगडे शिकायत कोनी मार सद्गुरु। हमार महाराज बिगडेच नी। बिगडूच नी। अन बिगडो काई तो हमार महाराज पुन्हा सुधरेनी जल्दी। हो नी? एकळा काई बिगडगो, पस सुधरेनी हो। सारी वखेलडा पकरा नाकी। हा, कुकडी। एक कागला आयो, वठा लेगो तरी को। को। एक पिला लेगो तरी को। को। दुसरो लेगो तरी को। जू को को न वेणू आजेर भजने। को को न वेणू। ध्यान देन सांभाळणू। बूड छ मारो बूड। हा। काय गो? कत? लाईट चली गेली। माईक वडरे चुक वडरे, लाईट तो कोनी वडनी? हा। लाईट बी वडच बाळू। हा, आवाज येती वड जावच कसा आज। हा? आकडा हलगो ये, वाळ घळ माररीच काय को? कुचू। हा।